कहानी कहले बन देख के पियर शर्ट वाला उठ गई। अरे ऐसा जुग आ गइल बा भैया ए ए कहां जाते ने खुदरा ले जाते ने। हां पेशाब करो। अच्छा कहानिया में पेशाब लागे ना तोरे जय हो ऐसा जुग जमाना हो कि अरे कहानी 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 कि ये कहानी कहानी प्रेम जी तो तनी ध्यान देकर सुनना ध्यान देकर सुनना कहानी कौन कहानी करे हुए हम बताइले हम बताइले जो जनतानी आज देख के ध्यान पानी अरे सुनी ना श्रोत ज्ञानी कहानी तो तनी ध्यान देकर सुनना ध्यान देकर सुनना कौन कहानी कि एक दिन अर्जुन जी कहले कृष्ण जी से गुमान में हमारा ऐसा भक्त के बा बोलिए जहान गुमान से चूर भगवान कन्हैया कल हे कन्हैया हम जहाँ तक जानते नहीं जितना राउ सेवा कैले बनी हम राउ जैसा भक्त हैं हमरा बुझाता कि अब हमरा ऐसा भक्त राउ केहू ना हो भगवान कन्हैया कहले कि अपन काम करो छोड़ो ना बताई बोले हमरा ऐसा केहू भक्त बाकी ना भगवान कन्हैया कहले कि अर्जुन जब भक्त के पूछता रह तो जब भक्त के लिस्ट बनी तो मैं तार कहीं नाम में नहीं अब अर्जुन पूछता रहे कि हमरा लगे केहू भक्त बाकी ना आ भगवान कहता रहे कि लिस्ट बन तो तारो में नाम में नहीं अर्जुन कहले कि तो भी बात बा तो ढेर ना कम से कम एगो भक्त ओसन देखा चली तो अरे देखाई हरि जी हो अरे देखाई हरि जी हनुमान करिया तब पे सबे ना उतरी कल से झूठ बोलबा न त कल से करते रह जीवन पैसा जीवन में पाइप से करे लग सुभाष भैया बनी 500 रुपया पुरस्कार दिल बनी भैया के अपने को लगे कहनी कि कोई सन अरे भक्त बारे हमारा के देखाई हरि तो कोई सन भक्त बारे हमारा के देखाई हरि एगो लोटा मंगवा दे सब तनी लोटा और अर्जुन कहल हथवा जोर और जी सुनिली हरि जी अर्जुन कहल हथवा जोर और जी सुनिली हरि जी तब गा के कहले अरे भक्त ऐसा हमरो के देखाई हर भक्त ऐसा हमरो के देखाई भगवान कन्हैया कहले कि जब नाम मनबो
भेष बनाओ अपनो साधु के रूप धारण कैनी हाँ जमराज के बोला के कहलो कि थोड़े देर खातिर तू बाघ बन जा आ वही घड़ी पहलवान चाचा दानी मोरध्वज के नाम चल रहे है कभी इनका ले बड़ दानी केहू बान हाँ उनके दरबार में बाघ सहित दोनों साधु बाबा लोग पहुंचता हाँ भिक्षा दही जब राजा मोरध्वज देखले कि दरवाजा पर दू गो साधु लोग सत्यनारायण पुलिया उहाँ के नाम पर पुरस्कार आ प्रसंग पर पुरस्कार भेजल अरे हाथ जोड़ी पूजी ले हमरा ददन भैया बानी लालगंज के माध्यम से पुरस्कार भेजले बानी भैया का पलक अरे हाथ जोड़ी पूजी ले अरे चरण में ये बाबा अहो भागमा अरे कैसे भइल और आगमन में कैसे भइल और आगमन में ये बाबा आगम के कहीं चरण में ये बाबा आगम के कहीं चरण में ये बाबा कवल गुलाब फल चल गाना में ये साधु बाबा लोग कलश की राजा हमके सुनेले बने जे कि तारा ले वरदानी केहू बाना बहुत जोर से भूख लागल बा कुछ भोजन करा दे कि अरे कराई तो भोजनवा हमरो कराई तो भोजनवा हमरो सुनिले कि बड़ी भारी होई मारतानी ये सुनि दुआरा पर आइल हो बानी जुराई तो तू मनवा हमरो दानी मोरध्वज कहले कि का महाराज मंगले रहती तो सोना चांदी हीरा मोती मंगती मंगबो कहीं तो भोजन रौरा सब लेखा केतना लोग रोज आवता आ भोजन करके जाता कहीं का बनवाती बोले का खाई बोले साधु बाबा लोग कलश की राजा हरबरा मन ना हमनी के त खइबे करब जा लेकिन हमनी के संगवा एगो बाघ बा आ हमनी से बेसी भूखे करा लागल बा तब पहले एकर व्यवस्था करो आ तब हमनी के भोजन करई एगो हमनिए के जिला के ब्याह चाचा भई रहले मैनेजर राम ब्याह 1997 में एगो लय गौले रहले भेड़ियार की कहानी प्रसंग गौले रहले आ वही में लय गौले